काहे स्वामी जी, काहे रे मुंह लटका के बैठल बानी? ऐसन का बात बा? अरे हमरो के बताई। तो सुना देखो का बात बा। स्वामी जी अरे बोले। डमरू भुलाई कि त्रिशूल भुलाई, हमसे बताई स्वामी का रौर भुलाई। काहे रौर भोरे से लटकल बलोला हो, लटकल बलोला। तो सुना का बात बा। गौरा छूटो तपसे ना गर्मी हो, गौरा जाना कैलाश पर ले आव भंगिया के गोला, ले आव भंगिया के गोला, ले आव भंगिया के गोला। एही खातिर मुंह फुलैले बानी। सच सच कहतानी मुँह जन फुलाई। हम मानम ना भंगवा के खोइबे कर, नाही देबू तू भंगवा त गांजा पियब। देखी सब भगतन के भीड़ बड़ा होला हो, भीड़ बड़ा होला। ऊ तो हम देखते बानी। गौरा छूटो तपसे ना गर्मी होला, गौरा जाना कैलाश बोल ले आव भंगिया के गोला, ले आव भंगिया के गोला, ले आव भंगिया के गोला। कहलू गौरा कर मनवा के पूरा, जाके ले आव गौरा हमर भंगिया धतूरा। जत बनी लावे राउर भंगिया के गोला हो, भंगिया के गोला। बहुत सुंदर परले गावा तारे बन के भक्त भोला। गौरा जाना कैलाश पर ले आव भंगिया के गोला, ले आव भंगिया के गोला, ले आव भंगिया के गोला। ई सब का भुगतने?